पे चैटिंग रात रात भर जारी बा। व्हाट्सएप पे चैटिंग रात रात भर जारी बा। ए प्यार भइल खिलवाड़ गजब बेमारी बा। ए प्यार भइल खिलवाड़ गजब बेमारी बा। बेमारी बा, बेमारी बा। ओए होई वीडियो कॉलिंग विदाउट बैठ के बॉलिंग। किसिंग मिसिंग विथ पिक्चर रोमांस ड्रामा मिक्सचर। ओए होई वीडियो कॉलिंग विदाउट बैठ के बॉलिंग। किसिंग मिसिंग विथ पिक्चर रोमांस ड्रामा मिक्सचर। अरे ईमान ओहू के डोले हो जे ब्रह्मचारी बा। हे प्यार भइल खिलवाड़ गजब बेमारी बा। ए प्यार भइल खिलवाड़ गजब बेमारी बा। बेमारी बा, बेमारी बा। ई प्यार भइल बा ऐसन कुछ टीवी सीरियल जैसन। लड़की किसी लड़के से बोली, लड़के के दिल पे लगी गोली। ई प्यार भइल बा ऐसन कुछ टीवी सीरियल जैसन। लड़की किसी और से बोली, लड़के के दिल पे लगी गोली। दीवाकर से लड़े के फुल तैयारी बा। ए प्यार भइल खिलवाड़ गजब बेमारी बा। हाय प्यार भइल खिलवाड़ गजब बेमारी बा। एक से दिल टूटा था दूसरे के बारी बारी बा। एक से दिल टूटा था दूसरे के बारी बा। ई प्यार भइल खिलवाड़ गजब बेमारी बा। ई प्यार भइल खिलवाड़ गजब बेमारी बा।